श्रीगणेशाय नमः। अथ श्रीकृष्ण जन्माष्टमी स्तोत्रम्। भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम् मनोजगर्वमोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणं कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभम् यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकम् सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दधानमुक्तमालकं नमामि नन्दबालकम् समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसम् भुवो भरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमतिकिशोरकं नमामि चित्तचोरकं दृगन्तकान्तभङ्गिनं सदा सदा लसङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं सुरद्विषन्निकन्दनं नमामि गोपनन्दनं नवीनगोपनागरं नवीनकेलिलम्पटं नमामि मेघसुन्दरं तडित्प्रभालसत्पटम् समस्तगोपनन्दनं हृदम्बुजैकमोदनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नभानुशोभनं निकामकामदायकं दृगन्तचारुसायकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकम् विदग्धगोपिकामनो मनोज्ञतल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रवृद्धवहनिपायिनं किशोरकान्तिरञ्जितं दृगञ्जनं सुशोभितं गजेन्द्रमोक्षकारिणं नमामि श्रीविहारिणम् यदा तदा यथा तथा तथैव कृष्णसत्कथा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् प्रमाणिकाष्टकद्वयं जपत्यधीत्य यः पुमान् भवेत् स नन्दनन्दने भवे भवे सुभक्तिमान्। अथ कृष्णाष्टकम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं विलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्
मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं बर्हिपिच्छावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् रुक्मिणीकेलिसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् गोपिकानां कुचद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् श्रीवत्साङ्कं महोरस्कं वनमालाविराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णाष्टकमिदं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् कोटिजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति। अथ श्रीकृष्णप्रोक्तं दुर्गा स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच त्वमेव सर्वजननी मूलप्रकृतिरीश्वरी त्वमेवाद्या सृष्टिविधौ स्वेच्छया त्रिगुणात्मिका कार्यार्थे सगुणा त्वं च वस्तुतो निर्गुणा स्वयं परब्रह्मस्वरूपा त्वं सत्या नित्या सनातनी तेजस्वरूपा परमा भक्तानुग्रहविग्रहा सर्वस्वरूपा सर्वेशा सर्वाधारा परात्परा सर्वबीजस्वरूपा च सर्वपूज्या निराश्रया सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया क्षुत्क्षान्तिः शान्तिरीशा च शान्तिः सृष्टिश्च शाश्वती श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा शोभा दया तथा सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा शश्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी योगिनिद्रा योगरूपा योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी ब्राह्मणी माहेश्वरी च विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे सतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वमसतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्यास्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विशां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं
रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च मोक्षमार्गं न पश्यति इत्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गाया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता वन्ध्या च काकवन्ध्या च मृतवत्सा च दुर्भगा श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सुपुत्रं लभते ध्रुवं कारागारे महाघोरे यो बद्धो दृढबन्धने श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं बन्धनात् मुच्यते ध्रुवं यक्ष्मग्रस्तो गलत्कुष्ठी महाशूली महाज्वरी श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सद्यो रोगात् प्रमुच्यते पुत्रभेदे प्रजाभेदे पत्नीभेदे च दुर्गतः श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं लभते नात्र संशयः राजद्वारे श्मशाने च महारण्ये रणस्थले हिंस्त्रजन्तुसमीपे च श्रुत्वा स्तोत्रं प्रमुच्यते गृहदाहे च दावाग्नौ दस्युसैन्यसमन्विते स्तोत्रश्रवणमात्रेण लभते नात्र संशयः महादरिद्रो मूर्खश्च वर्षं स्तोत्रं पठितु यः विद्यावान् धनवांश्चैव स भवेन्नात्र संशयः अथ शनि स्तोत्रम् यः पुरा राज्यभ्रष्टाय नलाय प्रददो किल स्वप्ने शौरिः स्वयं मन्त्रं सर्वकामफलप्रदं क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलजीमूतसन्निभं छायामार्तण्डसम्भूतं नमस्यामि शनैश्चरं नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जननीलकाय स्मृत्वा रहस्यं भुवि मानुषत्वे फलप्रदो मे भव सूर्यपुत्र नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णवर्णाय ते नमः शनैश्चराय क्रूराय सिद्धिबुद्धिप्रदायिने यः एभिर्नामभिस्तौति तस्य तुष्टो भवाम्यहं मामकानां भयं तस्य स्वप्नेष्वपि न जायते गार्गेयकौशिकस्यापि पिप्पलादो महामुनिः शनैश्चरकृता पीडा न भवति कदाचन क्रोडस्तु पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः शौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संयुतः एतानि शनिनामानि प्रातरुत्थाय यः पठेत् तस्य शौरेः कृता पीडा न भवति कदाचन ध्वजनी धामनी चैव कंकाली कलहप्रिया कलही कंटकी चापि अजामहिषी तुरंगमा नामानि शनिभार्याया नित्यं जपति यः पुमान् तस्य दुःखा विनश्यन्ति सुखसौभाग्यं वर्धते। अथ श्री कालभैरव स्तोत्रम्। देवाः ऊचुः नमो भैरवदेवाय नित्यानन्दमूर्तये विधिशास्त्रान्तरमार्गाय वेदशास्त्रार्थदर्शिने दिगंबराय कालाय नमः खट्वांगधारिणे विभूतिविलसद्भाल नेत्रायार्धेन्दुमालने कुमारप्रभवे तुभ्यं बटुकाय महात्मने नमोचिन्त्यप्रभावाय त्रिशूलायुधधारिणे
नमः खड्गमहाधार हृतत्रैलोक्यभीतये पूरितविश्वविश्वाय विश्वपालाय ते नमः भूतावासाय भूताय भूतानां पतये नमः अष्टमूर्ते नमस्तुभ्यं कालकालाय ते नमः कंकालायातिघोराय क्षेत्रपालाय कामिने कलाकाष्ठादिरूपाय कालाय क्षेत्रवासिने नमः क्षेत्रजिते तुभ्यं विराजे ज्ञानशालने विद्यानां गुरवे तुभ्यं विधिनां पतये नमः नमः प्रपञ्चदुर्दण्ड दैत्यदर्पविनाशने निजभक्तजनोद्दाम हर्षप्रवरदायिने नमो जम्भारिमुख्याय नामैश्वर्याष्टदायिने अनन्तदुःखसंसार पारावारान्तदर्शिने नमो जम्भाय मोहाय द्वेषायोच्चाटकारिणे वशङ्कराय राजन्य मौलन्यस्तनिजान्ध्रये नमो भक्तापदां हन्त्रे स्मृतिमात्रार्थदर्शिने आनन्दमूर्तये तुभ्यं श्मशाननिलयायते वेतालभूतकूष्माण्ड ग्रहसेवाविलासिने दिगम्बराय महते पिशाचाकृतिशालने नमो ब्रह्मादिभिर्वन्द्य पदरेणुवरायुषे ब्रह्मादिग्रासदक्षाय निःफलाय नमो नमः नमः काशीनिवासाय नमो दण्डकवासिने नमोऽनन्तप्रबोधाय भैरवाय नमो नमः श्रीवासुदेवार्पणमस्तु। अथ श्रीकृष्ण जन्माष्टमी स्तोत्रम्। भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम् मनोजगर्वमोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणं कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकम् सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दधानमुक्तमालकं नमामि नन्दबालकं समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसम् भुवो भरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमतिकिशोरकं नमामि चित्तचोरकं दृगन्तकान्तभङ्गिनं सदा सदा लसङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं सुरद्विषन्निकन्दनं नमामि गोपनन्दनं
नवीनगोपनागरं नवीनकेलिलम्पटं नमामि मेघसुन्दरं तडित्प्रभालसत्पटम् समस्तगोपनन्दनं हृदम्बुजैकमोदनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नभानुशोभनम् निकामकामदायकं दृगन्तचारुसायकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकम् विदग्धगोपिकामनो मनोज्ञतल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रवृद्धवहनिपायिनम् किशोरकान्तिरञ्जितं दृगञ्जनं सुशोभितं गजेन्द्रमोक्षकारिणं नमामि श्रीविहारिणम् यदा तदा यथा तथा तथैव कृष्णसत्कथा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् प्रमाणिकाष्टकद्वयं जपत्यधीत्य यः पुमान् भवेत् स नन्दनन्दने भवे भवे सुभक्तिमान्। अथ कृष्णाष्टकम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं विलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं बर्हिपिच्छावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। रुक्मिणीकेलिसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। गोपिकानां कुचद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्रीवत्साङ्कं महोरस्कं वनमालाविराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कृष्णाष्टकमिदं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् कोटिजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति। अथ श्रीकृष्णप्रोक्तं दुर्गा स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच त्वमेव सर्वजननी मूलप्रकृतिरीश्वरी त्वमेवाद्या सृष्टिविधौ स्वेच्छया त्रिगुणात्मिका कार्यार्थे सगुणा त्वं च वस्तुतो निर्गुणा स्वयं परब्रह्मस्वरूपा त्वं सत्या नित्या सनातनी तेजस्वरूपा परमा भक्तानुग्रहविग्रहा सर्वस्वरूपा सर्वेशा सर्वाधारा परात्परा सर्वबीजस्वरूपा च सर्वपूज्या निराश्रया सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी
निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया क्षुत्क्षान्तिः शान्तिरीशा च शान्तिः सृष्टिश्च शाश्वती श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा शोभा दया तथा सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा शश्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी योगिनिद्रा योगरूपा योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी ब्राह्मणी माहेश्वरी च विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे सतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वमसतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्यास्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विशां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च मोक्षमार्गं न पश्यति इत्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गाया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता वन्ध्या च काकवन्ध्या च मृतवत्सा च दुर्भगा श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सुपुत्रं लभते ध्रुवं कारागारे महाघोरे यो बद्धो दृढबन्धने श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं बन्धनात् मुच्यते ध्रुवं यक्ष्मग्रस्तो गलत्कुष्ठी महाशूली महाज्वरी श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सद्यो रोगात् प्रमुच्यते पुत्रभेदे प्रजाभेदे पत्नीभेदे च दुर्गतः श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं लभते नात्र संशयः राजद्वारे श्मशाने च महारण्ये रणस्थले हिंस्त्रजन्तुसमीपे च श्रुत्वा स्तोत्रं प्रमुच्यते गृहदाहे च दावाग्नौ दस्युसैन्यसमन्विते स्तोत्रश्रवणमात्रेण लभते नात्र संशयः महादरिद्रो मूर्खश्च वर्षं स्तोत्रं पठितु यः विद्यावान् धनवांश्चैव स भवेन्नात्र संशयः अथ शनिस्तोत्रम् यः पुरा राज्यभ्रष्टाय नलाय प्रददो किल स्वप्ने शौरिः स्वयं मन्त्रं सर्वकामफलप्रदं क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलजीमूतसन्निभं छायामार्तण्डसम्भूतं नमस्यामि शनैश्चरं नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय
निहारवर्णाञ्जननीलकाय स्मृत्वा रहस्यं भुवि मानुषत्वे फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णवर्णाय ते नमः। शनैश्चराय क्रूराय सिद्धिबुद्धिप्रदायिने यः एभिर्नामभिस्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मामकानां भयं तस्य स्वप्नेष्वपि न जायते। गार्गेयकौशिकस्यापि पिप्पलादो महामुनिः शनैश्चरकृता पीडा न भवति कदाचन। क्रोडस्तु पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः। शौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संयुतः। एतानि शनिनामानि प्रातरुत्थाय यः पठेत् तस्य शौरिः कृता पीडा न भवति कदाचन। ध्वजनी धामनी चैव कंकाली कलहप्रिया कलही कंटकी चापि अजामहिषी तुरंगमा। नामानि शनिभार्याया नित्यं जपति यः पुमान् तस्य दुःखा विनश्यन्ति सुखसौभाग्यं वर्धते। अथ श्री कालभैरव स्तोत्रम्। देवः ऊचुः नमो भैरवदेवाय नित्यानन्दमूर्तये विधिशास्त्रान्तरमार्गाय वेदशास्त्रार्थदर्शिने दिगंबराय कालाय नमः। खट्वांगधारिणे विभूतिविलसद्भाल नेत्रायार्धेन्दुमालने कुमारप्रभवे तुभ्यं बटुकाय महात्मने। नमो चिन्त्यप्रभावाय त्रिशूलायुधधारिणे नमः। खड्गमहाधार हृतत्रैलोक्यभीतये पूरितविश्वविश्वाय विश्वपालाय ते नमः। भूतावासाय भूताय भूतानां पतये नमः। अष्टमूर्ते नमस्तुभ्यं कालकालाय ते नमः। कंकालायातिघोराय क्षेत्रपालाय कामिने कलाकाष्ठादिरूपाय कालाय क्षेत्रवासिने नमः। क्षेत्रजिते तुभ्यं विराजे ज्ञानशालने विद्यानां गुरवे तुभ्यं विधिनां पतये नमः। नमः प्रपञ्चदुर्दण्ड दैत्यदर्पविनाशने निजभक्तजनोद्दाम हर्षप्रवरदायिने नमो जम्भारिमुख्याय नामैश्वर्याष्टदायिने अनन्तदुःखसंसार पारावारान्तदर्शिने नमो जम्भाय मोहाय द्वेषायोच्चाटकारिणे वशङ्कराय राजन्य मौलन्यस्तनिजान्ध्रये नमो भक्तापदां हन्त्रे स्मृतिमात्रार्थदर्शिने आनन्दमूर्तये तुभ्यं श्मशाननिलयाय ते वेतालभूतकूष्माण्ड ग्रहसेवाविलासिने दिगंबराय महते पिशाचाकृतिशालने नमो ब्रह्मादिभिर्वन्द्य पदरेणुवरायुषे ब्रह्मादिग्रासदक्षाय निःफलाय नमो नमः। नमः काशीनिवासाय नमो दण्डकवासिने नमोऽनन्तप्रबोधाय भैरवाय नमो नमः। श्रीवासुदेवार्पणमस्तु। अथ श्रीकृष्ण जन्माष्टमी स्तोत्रम्। भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं
सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम् मनोजगर्वमोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनम् करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभम् यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकम् सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दधानमुक्तमालकं नमामि नन्दबालकम् समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसम् भुवो भरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमतिकिशोरकं नमामि चित्तचोरकम् दृगन्तकान्तभङ्गिनं सदा सदा लसङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं सुरद्विषन्निकन्दनं नमामि गोपनन्दनम् नवीनगोपनागरं नवीनकेलिलम्पटं नमामि मेघसुन्दरं तडित्प्रभालसत्पटम् समस्तगोपनन्दनं हृदम्बुजैकमोदनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नभानुशोभनम् निकामकामदायकं दृगन्तचारुसायकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकम् विदग्धगोपिकामनो मनोज्ञतल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रवृद्धवहनिपायिनम् किशोरकान्तिरञ्जितं दृगञ्जनं सुशोभितं गजेन्द्रमोक्षकारिणं नमामि श्रीविहारिणम् यदा तदा यथा तथा तथैव कृष्णसत्कथा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् प्रमाणिकाष्टकद्वयं जपत्यधीत्य यः पुमान् भवेत् स नन्दनन्दने भवे भवे सुभक्तिमान्। अथ कृष्णाष्टकम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं विलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं बर्हिपिच्छावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं
कृष्णं वन्दे जगद्गुरुं रुक्मिणीकेलिसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोपिकानां कुचद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीवत्साङ्कं महोरस्कं वनमालाविराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णाष्टकमिदं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् कोटिजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति। अथ श्रीकृष्णप्रोक्तं दुर्गा स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच त्वमेव सर्वजननी मूलप्रकृतिरीश्वरी त्वमेवाद्या सृष्टिविधौ स्वेच्छया त्रिगुणात्मिका कार्यार्थे सगुणा त्वं च वस्तुतो निर्गुणा स्वयं परब्रह्मस्वरूपा त्वं सत्या नित्या सनातनी तेजस्वरूपा परमा भक्तानुग्रहविग्रहा सर्वस्वरूपा सर्वेशा सर्वाधारा परात्परा सर्वबीजस्वरूपा च सर्वपूज्या निराश्रया सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया क्षुत्क्षान्तिः शान्तिरीशा च शान्तिः सृष्टिश्च शाश्वती श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा शोभा दया तथा सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा शश्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी योगिनिद्रा योगरूपा योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी ब्राह्मणी माहेश्वरी च विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे सतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वमसतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्या स्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विशां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च
मोक्षमार्गं न पश्यति इत्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गाया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता वन्ध्या च काकवन्ध्या च मृतवत्सा च दुर्भगा श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सुपुत्रं लभते ध्रुवं कारागारे महाघोरे यो बद्धो दृढबन्धने श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं बन्धनात् मुच्यते ध्रुवं यक्ष्मग्रस्तो गलत्कुष्ठी महाशूली महाज्वरी श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सद्यो रोगात् प्रमुच्यते पुत्रभेदे प्रजाभेदे पत्नीभेदे च दुर्गतः श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं लभते नात्र संशयः राजद्वारे श्मशाने च महारण्ये रणस्थले हिंस्त्रजन्तुसमीपे च श्रुत्वा स्तोत्रं प्रमुच्यते गृहदाहे च दावाग्नौ दस्युसैन्यसमन्विते स्तोत्रश्रवणमात्रेण लभते नात्र संशयः महादरिद्रो मूर्खश्च वर्षं स्तोत्रं पठितु यः विद्यावान् धनवांश्चैव स भवेन्नात्र संशयः अथ शनि स्तोत्रम् यः पुरा राज्यभ्रष्टाय नलाय प्रददो किल स्वप्ने शौरिः स्वयं मन्त्रं सर्वकामफलप्रदं क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलजीमूतसन्निभं छायामार्तण्डसम्भूतं नमस्यामि शनैश्चरं नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जननीलकाय स्मृत्वा रहस्यं भुवि मानुषत्वे फलप्रदो मे भव सूर्यपुत्र नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णवर्णाय ते नमः शनैश्चराय क्रूराय सिद्धिबुद्धिप्रदायिने यः एभिर्नामभिस्तौति तस्य तुष्टो भवाम्यहं मामकानां भयं तस्य स्वप्नेष्वपि न जायते गार्गेयकौशिकस्यापि पिप्पलादो महामुनिः शनैश्चरकृता पीडा न भवति कदाचन क्रोडस्तु पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः शौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संयुतः एतानि शनिनामानि प्रातरुत्थाय यः पठेत् तस्य शौरिः कृता पीडा न भवति कदाचन ध्वजनी धामनी चैव कंकाली कलहप्रिया कलही कंटकी चापि अजामहिषी तुरंगमा नामानि शनिभार्याया नित्यं जपति यः पुमान् तस्य दुःखा विनश्यन्ति सुखसौभाग्यं वर्धते। अथ श्री कालभैरव स्तोत्रम्। देवः ऊचुः नमो भैरवदेवाय नित्यानन्दमूर्तये विधिशास्त्रान्तरमार्गाय वेदशास्त्रार्थदर्शिने दिगंबराय कालाय नमः खट्वांगधारिणे विभूतिविलसद्भाल नेत्रायार्धेन्दुमालने कुमारप्रभवे तुभ्यं बटुकाय महात्मने नमो चिन्त्यप्रभावाय त्रिशूलायुधधारिणे नमः खड्गमहाधार हृतत्रैलोक्यभीतये पूरितविश्वविश्वाय विश्वपालाय ते नमः भूतावासाय भूताय भूतानां पतये नमः अष्टमूर्ते नमस्तुभ्यं कालकालाय ते नमः
कं कालायाति घोराय क्षेत्रपालाय कामिने कलाकाष्ठादिरूपाय कालाय क्षेत्रवासिने नमः क्षेत्रजिते तुभ्यं विराजे ज्ञानशालने विद्यानां गुरवे तुभ्यं विधिनां पतये नमः नमः प्रपञ्चदुर्दण्ड दैत्यदर्पविनाशने निजभक्तजनोद्दाम हर्षप्रवरदायिने नमो जम्भारिमुख्याय नामैश्वर्याष्टदायिने अनन्तदुःखसंसार पारावारान्तदर्शिने नमो जम्भाय मोहाय द्वेषायोच्चाटकारिणे वशङ्कराय राजन्य मौलन्यस्तनिजान्ध्रये नमो भक्तापदां हन्त्रे स्मृतिमात्रार्थदर्शिने आनन्दमूर्तये तुभ्यं श्मशाननिलयायते वेतालभूतकूष्माण्ड ग्रहसेवाविलासिने दिगम्बराय महते पिशाचाकृतिशालने नमो ब्रह्मादिभिर्वन्द्य पदरेणुवरायुषे ब्रह्मादिग्रासदक्षाय निःफलाय नमो नमः नमः काशीनिवासाय नमो दण्डकवासिने नमोऽनन्तप्रबोधाय भैरवाय नमो नमः श्रीवासुदेवार्पणमस्तु। अथ श्रीकृष्ण जन्माष्टमी स्तोत्रम्। भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम् मनोजगर्वमोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणं कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकम् सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दधानमुक्तमालकं नमामि नन्दबालकं समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसम् भुवो भरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमतिकिशोरकं नमामि चित्तचोरकं दृगन्तकान्तभङ्गिनं सदा सदा लसङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं सुरद्विषन्निकन्दनं नमामि गोपनन्दनं नवीनगोपनागरं नवीनकेलिलम्पटं नमामि मेघसुन्दरं तडित्प्रभालसत्पटम् समस्तगोपनन्दनं हृदम्बुजैकमोदनं
नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नभानुशोभनम् निकामकामदायकं दृगन्तचारुसायकम् रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकम् विदग्धगोपिकामनो मनोज्ञतल्पशायिनम् नमामि कुञ्जकानने प्रवृद्धवहनिपायिनम् किशोरकान्तिरञ्जितं दृगञ्जनं सुशोभितम् गजेन्द्रमोक्षकारिणं नमामि श्रीविहारिणम् यदा तदा यथा तथा तथैव कृष्णसत्कथा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् प्रमाणिकाष्टकद्वयं जपत्यधीत्य यः पुमान् भवेत् स नन्दनन्दने भवे भवे सुभक्तिमान्। अथ कृष्णाष्टकम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं विलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं बर्हिपिच्छावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। रुक्मिणीकेलिसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। गोपिकानां कुचद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्रीवत्साङ्कं महोरस्कं वनमालाविराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कृष्णाष्टकमिदं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् कोटिजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति। अथ श्रीकृष्णप्रोक्तं दुर्गा स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच त्वमेव सर्वजननी मूलप्रकृतिरीश्वरी त्वमेवाद्या सृष्टिविधौ स्वेच्छया त्रिगुणात्मिका कार्यार्थे सगुणा त्वं च वस्तुतो निर्गुणा स्वयं परब्रह्मस्वरूपा त्वं सत्या नित्या सनातनी तेजस्वरूपा परमा भक्तानुग्रहविग्रहा सर्वस्वरूपा सर्वेशा सर्वाधारा परात्परा सर्वबीजस्वरूपा च सर्वपूज्या निराश्रया सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया क्षुत्क्षान्तिः शान्तिरीशा च शान्तिः सृष्टिश्च शाश्वती श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा शोभा दया तथा
सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा शश्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी योगिनिद्रा योगरूपा योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी ब्राह्मणी माहेश्वरी च विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे सतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वमसतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्यास्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विशां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च मोक्षमार्गं न पश्यति इत्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गाया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता वन्ध्या च काकवन्ध्या च मृतवत्सा च दुर्भगा श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सुपुत्रं लभते ध्रुवं कारागारे महाघोरे यो बद्धो दृढबन्धने श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं बन्धनात् मुच्यते ध्रुवं यक्ष्मग्रस्तो गलत्कुष्ठी महाशूली महाज्वरी श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सद्यो रोगात् प्रमुच्यते पुत्रभेदे प्रजाभेदे पत्नीभेदे च दुर्गतः श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं लभते नात्र संशयः राजद्वारे श्मशाने च महारण्ये रणस्थले हिंस्रजन्तुसमीपे च श्रुत्वा स्तोत्रं प्रमुच्यते गृहदाहे च दावाग्नौ दस्युसैन्यसमन्विते स्तोत्रश्रवणमात्रेण लभते नात्र संशयः महादरिद्रो मूर्खश्च वर्षं स्तोत्रं पठितु यः विद्यावान् धनवांश्चैव स भवेन्नात्र संशयः अथ शनिस्तोत्रम् यः पुरा राज्यभ्रष्टाय नलाय प्रददो किल स्वप्ने शौरिः स्वयं मन्त्रं सर्वकामफलप्रदं क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलजीमूतसन्निभं छायामार्तण्डसम्भूतं नमस्यामि शनैश्चरं नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जननीलकाय स्मृत्वा रहस्यं भुवि मानुषत्वे फलप्रदो मे भव सूर्यपुत्र नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णवर्णाय ते नमः शनैश्चराय क्रूराय
सिद्धिबुद्धिप्रदायिने यः एभिर्नामभिस्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम् मामकानां भयं तस्य स्वप्नेष्वपि न जायते गार्गेयकौशिकस्यापि पिप्पलादो महामुनिः शनैश्चरकृता पीडा न भवति कदाचन क्रोडस्तु पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः शौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संयुतः एतानि शनिनामानि प्रातरुत्थाय यः पठेत् तस्य शौरिः कृता पीडा न भवति कदाचन ध्वजनी धामनी चैव कंकाली कलहप्रिया कलही कंटकी चापि अजामहिषी तुरंगमा नामानि शनिभार्याया नित्यं जपति यः पुमान् तस्य दुःखा विनश्यन्ति सुखसौभाग्यं वर्धते। अथ श्री कालभैरव स्तोत्रम्। देवः ऊचुः नमो भैरवदेवाय नित्यानन्दमूर्तये विधिशास्त्रान्तरमार्गाय वेदशास्त्रार्थदर्शिने दिगंबराय कालाय नमः खट्वांगधारिणे विभूतिविलसद्भाल नेत्रायार्धेन्दुमालने कुमारप्रभवे तुभ्यं बटुकाय महात्मने नमो चिन्त्यप्रभावाय त्रिशूलायुधधारिणे नमः खड्गमहाधार हृतत्रैलोक्यभीतये पूरितविश्वविश्वाय विश्वपालाय ते नमः भूतावासाय भूताय भूतानां पतये नमः अष्टमूर्ते नमस्तुभ्यं कालकालाय ते नमः कंकालायातिघोराय क्षेत्रपालाय कामिने कलाकाष्ठादिरूपाय कालाय क्षेत्रवासिने नमः क्षेत्रजिते तुभ्यं विराजे ज्ञानशालने विद्यानां गुरवे तुभ्यं विधिनां पतये नमः नमः प्रपञ्चदुर्दण्ड दैत्यदर्पविनाशने निजभक्तजनोद्दाम हर्षप्रवरदायिने नमो जम्भारिमुख्याय नामैश्वर्याष्टदायिने अनन्तदुःखसंसार पारावारान्तदर्शिने नमो जम्भाय मोहाय द्वेषायोच्चाटकारिणे वशङ्कराय राजन्य मौलन्यस्तनिजान्ध्रये नमो भक्तापदां हन्त्रे स्मृतिमात्रार्थदर्शिने आनन्दमूर्तये तुभ्यं श्मशाननिलयायते वेतालभूतकूष्माण्ड ग्रहसेवाविलासिने दिगंबराय महते पिशाचाकृतिशालने नमो ब्रह्मादिभिर्वन्द्य पदरेणुवरायुषे ब्रह्मादिग्रासदक्षाय निःफलाय नमो नमः नमः काशीनिवासाय नमो दण्डकवासिने नमोऽनन्तप्रबोधाय भैरवाय नमो नमः। श्रीवासुदेवार्पणमस्तु। अथ श्रीकृष्ण जन्माष्टमी स्तोत्रम्। भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम् मनोजगर्वमोचनं विशाललोललोचनं
विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणं कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभम् यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकम् सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दधानमुक्तमालकं नमामि नन्दबालकम् समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसं भुवो भरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमतिकिशोरकं नमामि चित्तचोरकम् दृगन्तकान्तभङ्गिनं सदा सदा लसङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं सुरद्विषन्निकन्दनं नमामि गोपनन्दनम् नवीनगोपनागरं नवीनकेलिलम्पटं नमामि मेघसुन्दरं तडित्प्रभालसत्पटम् समस्तगोपनन्दनं हृदम्बुजैकमोदनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नभानुशोभनम् निकामकामदायकं दृगन्तचारुसायकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकं विदग्धगोपिकामनो मनोज्ञतल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रवृद्धवह्निपायिनम् किशोरकान्तिरञ्जितं दृगञ्जनं सुशोभितं गजेन्द्रमोक्षकारिणं नमामि श्रीविहारिणम् यदा तदा यथा तथा तथैव कृष्णसत्कथा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् प्रमाणिकाष्टकद्वयं जपत्यधीत्य यः पुमान् भवेत् स नन्दनन्दने भवे भवे सुभक्तिमान्। अथ कृष्णाष्टकम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं विलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं बर्हिपिच्छावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् रुक्मिणीकेलिसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् गोपिकानां कुचद्वन्द्व
कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीवत्साङ्कं महोरस्कं वनमालाविराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णाष्टकमिदं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् कोटिजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति। अथ श्रीकृष्णप्रोक्तं दुर्गा स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच त्वमेव सर्वजननी मूलप्रकृतिरीश्वरी त्वमेवाद्या सृष्टिविधौ स्वेच्छया त्रिगुणात्मिका कार्यार्थे सगुणा त्वं च वस्तुतो निर्गुणा स्वयं परब्रह्मस्वरूपा त्वं सत्या नित्या सनातनी तेजस्वरूपा परमा भक्तानुग्रहविग्रहा सर्वस्वरूपा सर्वेशा सर्वाधारा परात्परा सर्वबीजस्वरूपा च सर्वपूज्या निराश्रया सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया क्षुत्क्षान्तिः शान्तिरीशा च शान्तिः सृष्टिश्च शाश्वती श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा शोभा दया तथा सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा शश्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी योगिनिद्रा योगरूपा योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी ब्राह्मणी माहेश्वरी च विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे सतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वमसतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्या स्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विशां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च मोक्षमार्गं न पश्यति इत्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गाया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता वन्ध्या च काकवन्ध्या च मृतवत्सा च दुर्भगा
श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सुपुत्रं लभते ध्रुवं कारागारे महाघोरे यो बद्धो दृढबन्धने श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं बन्धनात् मुच्यते ध्रुवं यक्ष्मग्रस्तो गलत्कुष्ठी महाशूली महाज्वरी श्रुत्वा स्तोत्रं वर्षमेकं सद्यो रोगात् प्रमुच्यते पुत्रभेदे प्रजाभेदे पत्नीभेदे च दुर्गतः श्रुत्वा स्तोत्रं मासमेकं लभते नात्र संशयः राजद्वारे श्मशाने च महारण्ये रणस्थले हिंस्रजन्तुसमीपे च श्रुत्वा स्तोत्रं प्रमुच्यते गृहदाहे च दावाग्नौ दस्युसैन्यसमन्विते स्तोत्रश्रवणमात्रेण लभते नात्र संशयः महादरिद्रो मूर्खश्च वर्षं स्तोत्रं पठितु यः विद्यावान् धनवांश्चैव स भवेन्नात्र संशयः अथ शनि स्तोत्रम् यः पुरा राज्यभ्रष्टाय नलाय प्रददो किल स्वप्ने शौरिः स्वयं मन्त्रं सर्वकामफलप्रदं क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलजीमूतसन्निभं छायामार्तण्डसम्भूतं नमस्यामि शनैश्चरं नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जननीलकाय स्मृत्वा रहस्यं भुवि मानुषत्वे फलप्रदो मे भव सूर्यपुत्र नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णवर्णाय ते नमः शनैश्चराय क्रूराय सिद्धिबुद्धिप्रदायिने यः एभिर्नामभिस्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम् मामकानां भयं तस्य स्वप्नेष्वपि न जायते गार्गेयकौशिकस्यापि पिप्पलादो महामुनिः शनैश्चरकृता पीडा न भवति कदाचन क्रोडस्तु पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः शौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संयुतः एतानि शनिनामानि प्रातरुत्थाय यः पठेत् तस्य शौरेः कृता पीडा न भवति कदाचन ध्वजनी धामनी चैव कंकाली कलहप्रिया कलही कंटकी चापि अजामहिषी तुरंगमा नामानि शनिभार्याया नित्यं जपति यः पुमान् तस्य दुःखा विनश्यन्ति सुखसौभाग्यं वर्धते अथ श्री कालभैरव स्तोत्रम् देवः ऊचुः नमो भैरवदेवाय नित्यानन्दमूर्तये विधिशास्त्रान्तरमार्गाय वेदशास्त्रार्थदर्शिने दिगंबराय कालाय नमः खट्वांगधारिणे विभूतिविलसद्भाल नेत्रायार्धेन्दुमालने कुमारप्रभवे तुभ्यं बटुकाय महात्मने नमो चिन्त्यप्रभावाय त्रिशूलायुधधारिणे नमः खड्गमहाधार हृतत्रैलोक्यभीतये पूरितविश्वविश्वाय विश्वपालाय ते नमः भूतावासाय भूताय भूतानां पतये नमः अष्टमूर्ते नमस्तुभ्यं कालकालाय ते नमः कंकालायातिघोराय क्षेत्रपालाय कामिने कलाकाष्ठादिरूपाय कालाय क्षेत्रवासिने नमः क्षेत्रजिते तुभ्यं विराजे ज्ञानशालने विद्यानां गुरवे तुभ्यं
विधिनां पतये नमः। नमः प्रपञ्चदुर्दण्ड दैत्यदर्पविनाशने निजभक्तजनोद्दाम हर्षप्रवरदायिने नमो जम्भारिमुख्याय नामैश्वर्याष्टदायिने अनन्तदुःखसंसार पारावारान्तदर्शिने नमो जम्भाय मोहाय द्वेषायोच्चाटकारिणे वशङ्कराय राजन्य मौलन्यस्तनिजान्ध्रये नमो भक्तापदां हन्त्रे स्मृतिमात्रार्थदर्शिने आनन्दमूर्तये तुभ्यं श्मशाननिलयायते वेतालभूतकूष्माण्ड ग्रहसेवाविलासिने दिगम्बराय महते पिशाचाकृतिशालने नमो ब्रह्मादिभिर्वन्द्य पदरेणुवरायुषे ब्रह्मादिग्रासदक्षाय निःफलाय नमो नमः। नमः काशीनिवासाय नमो दण्डकवासिने नमोऽनन्तप्रबोधाय भैरवाय नमो नमः। श्रीवासुदेवार्पणमस्तु।